ठीक, मैं जाऊँ, हैं? सुनो। ईब के रह गया? यो टिप्पन सोफा पर धरे पाछे भी भूल गए थाम। हे भगवान, यो टिप्पन है ना, दिमाग कोनी इसमें। इन्हें न्यू बेरा गेला जाणा है ऑफिस में। गेला कोनी हो ले। थारे में है दिमाग घणा। हर टाइम मजाक का मूड बना रहा करो। मैं न्यू कहूँ थी कि यार मैं इतनी पढ़ी लिखी भी हूँ और कंप्यूटर भी चलाणा आवे है, तो थम मेरी भी किते नौकरी की बात कर ल्यो। इब तो एकले घर चलाओगे, बाद में आपां दो जणे चलावांगे ना, तो आपने भी थोड़ा न्यू हो जाएगा। अक देख, हाथ बटाण है। देख, मेरी बात सुन, तू अपणे घर के काम संगवा ले, वे बहुत सै, नौकरी करण नै मैं हूँ तेरै। घर के काम करण नै दीदी रही, अर किमे मैं सवेरे जाती कर जांगी, अर किमे आके कर ल्यूंगी, उसमें किमे दिक्कत ना आवे। पर इब थम एकले दुखी हो रहे हो, जेठ जी खेत का काम करे हैं, उड़ै तो थमने बेरा साल में एक बार कमाई आवे है। देख सैनी, इस बारे में ना माँ बाबू तै बात करनी पड़ेगी। जब वे हाँ भरेंगे, जब मैं बात कर सकूँ हूँ। उनकै ऊपर हो के ना, मेरे पर ना जाया जा। माँ बाबू तै के बात करनी, बस एक बारी कान घाल दियो बात। माँ बाबू ना सही है बेचारे, कहंदे मान जांगे, इसे विचार ना है उनके। माँ बाबू के विचार का ना मन्नै बेरा है, जब मैं काल तेरे नौकरी लगवा दूँ तो वे मेरे सिर पर चढ़ेंगे। कहेंगे, "हाँ भाई, तू चौधरी हो गया, म्हारे तै पूछ तो लेंदा कम तै कम।" तो मैं न्यू थोड़ा ना कहूँ, आप अकेले ले लियो फैसला, एक बार माँ बाबू तै बात करो और फिर उसके बाद फैसला ले लियो, लेकिन गौर जरूर करियो इस बात पे। मेरे पे थमने अकेले दुखी होते देखे ना जाते। इस बारे में ना शाम नै बात करांगे, इब मन्नै जा लेण दे, लेट होण लग रहा हूँ। ए देख। और टाइम तै आ जियो है। ना, रात नै 9, 9:30 बजे आऊंगा। क्यों, म्हारी पार्टी है उड़ै? आके देख लियो, थमने बेरा पाट जाएगा। आए पाछै के देखूंगा? हाँ, तो लेट आओगे तो फिर मैं आप बता दूंगा, काम में रह जाओ। हाँ, मन्नै बेरा रोटी ना देवे। हाँ, तो फिर बाहर ते खा के आइयो। ले, ठीक हो गया, डकैती है, चाल इब। के ठीक हो गया माँ? सारे जाड्डे तो गोबर मरपड़ का पाथ्या, अर पाथ्या जब तो नू लाग्या था, जणू तो दो बिटोड़े धरे जाएंगे, अर धरी कोनी गई आधी बिटोड़ी भी, देखिए। ए बेबे, मेरी भाभी शौक सै नहीं, पड़ोसन, ये क्यां ए कर्म की भी कोनी। पहले माँ एक हाथ की थेपड़ी थाप्या करदी, माँ चूल्हा में बळ जांगी। आके देख्या करदी न तो एक थेपड़ी भी कोनी पाया करदी। ठा ले जा हैं सत्यानाशन। ए माँ, मन्नै तो पड़ोसियां का भी गोबर ठा ठा पाथ दिया, तो भी बिटोड़ा पूरा कोनी होया। न्यू कहा करे हैं, जो ईंधन ठावे है ना, उसने बहुत बुरा पाप लाग्या करे है। अर सन्नू वाली दादी न्यू कहा करदी, ईंधन साणा कोई ठा ले ने बेटा, तो गाल ना दिए। अरे बात मत बड़े है, गाल भी देनी पड़ेगी। फिर माँ गाल खाण के काम करेंगी तो गाल भी खावेंगी। घरां बैठी रहे सै, गोबर में बांस आवे अर बाल ध्यान कोनी आवे उनने। बेरा ना कद कद में को ले जे हैं। कद ने को बता के ले जाएंगी, चोर चोरी करेगा तो न्यू कह रहे, ओल्ले छानै करेगा, न्यू सोचे ही पड़ गए दोपहरी में, सांझ ने ले जा। चोर के तो आए नहीं करे सै। जै मेरा कौन सी फंस गई ना, बिटोड़े में गोड्यां तळै लेके इतनी भूंडी छड़ूंगी, जो समझ में नहीं आओगी। ए, न्यू कहा करे हैं, काबू साचा रखना चाहिए बेटी। काल सोनू ने कह के, या तेरे ससुर ने कह के, कहते इसकी बाड़ मजबूत कर। लाजा गाम हो है। और कह फिर इसका डोली के ढुआनी पड़ेंगी। वो एकला क्यूकर करेगा, मन्ने आके चालना पड़ेगा उसके। तो ईंट ल्यावां इसे दे, तन्ने क्या लागना पड़ेगा? ए माँ, ईंट की तो होवेगी, इतने होवेगी, इतना बाड़ कांड्या की कर जावां, डांगर भी बड़े रहे, सारे गोसे फूट जे हैं। सै तो नहीं हुई बेबे। ला जाए तोली तोली। तावड़ी तावड़ी तो के चार पां लाऊं, सै उस तरह चालण लाग रही सै बेटा। माँ, घाम पड़ रहा है, गर्मी होगी। मैं भी जमदार टाबर सां, घाम छाया सारी ओटनी पड़े सै। इसे आप ही ऐसी है तो गंजामी। ए माँ, फिर मन्ने तो घर का भी तो करना सै, नू तो देख। देखो, राम भी जमा गेल पड़ लिया। आगे। आ गया, गर्मी देख, जी लिकड़ा है जमा। गर्मी तो पड़े रही है। मैं न्यू कहूँ हूँ, खेत में गया जरूर। हूँ, के होता, जी लिकड़ गया जमा। मैं तो बाद में जिद्दे मैं तन कहा करूँ सवेरे, मेरे तो दो रोटी लासी घाल दिया कर। स्याणा, दो रोटी लासी तो घाल दूँ। इवा बात है, घेर का भी हो जे, मन्ने एकली के, के करूँ मैं? अरे हो तो जा है, और थोड़ी 1 घंटा पहले उठ्या कर। के करां और? मशीन कोनी स्याणा मैं, रात ने तो 11 बजे सोऊं, तड़के 4 बजे उठनी, और कितनी उस बखत उठूं? तो इब तो घाल लिया रोटी। दो घड़ी बैठ जाए ना मेरे धोरे भी, क्यों कटदा हांड्या करे मेरे तै? सारा दिन तो काम में लागी रहूँ हाँ। कोई घड़ी मिले है बैठण, बोलण, बतलाण की, उसमें रोटी घाल लिया, यो कर लिया, वो कर लिया, सुहांदी कोनी कितना। अरे सुहाण की बात कोनी कि मैं पेट में जागा, जिद्दे बोलूं बतलाऊंगा, भूखा बरड़ाऊं हूँ मैं। मन्ने तो किते ना बरड़ांदा दिखे, मेरा आगे तो तेरा बोल भी ना निकलता। अच्छा, मेरी बात सुन। हाँ, बता। मेरे दिमाग में एक बात आ रही है। बता। कोई 10-15 हजार की नौकरी थम भी कर ल्यो ना। यो छोटना लाग रहा है, इसको तो घर में लाग जे है कि मैं फिर वो अब शॉपिंग करे आवे है। मैं बताऊं तने, बढ़िया जमींदारा दे रख्या न भगवान ने, बढ़िया खेती रही, के जरूरत सै मन्ने नौकरी करने की? तो स्याणा, या खेती तो 6 महीन्यां में दिखे है, नौकरी करेगा, महीने की महीने तनख्वाह आवेगी, आगे बालक बच्चे भी होवेंगे, उन खातर भी जोड़ांगे। आगे की नहीं सोच्या करें, आज की सोच। आज पेट भर के सोगी, तड़कै मरां जीवां, भगवान की दया तै बढ़िया गुजारा चल रहा अपना। बता क्यां की जरूरत सै? स्याणा, बढ़िया गुजारा तै काम ना चालै, किमे दो आने जोड़ने भी सै। काल नै छोटणा न्यारा हो गया, भूखे मरण की नौबत आ जाएगी। मुँह संभाल के नै बोल, कदे शुभ कोनी बोले, क्यों हो जाएगा भाई न्यारा? एक बात बताऊं स्याणा, कदे कदे बिटोड़ा में तै नाग भी निकळ्या करै। अर ईब तो थमनै लागूं मैं भूंडी बोलती, अर जब काल नै ये बात साची होगी ना, तो थम ए न्यू कहोगे कि हाँ स्याणी तू ठीक कह थी। जब याद आवेंगी तमनै ये सारी बात, जब याद आवेंगी तमनै ये सारी बात। ये बात करण खातर बिठाया था, हैं? फेर न्यू कहेगी, मेरे तै बतलावै कोनी। के है तेरे पे बात करण नै? न्यार विचार बस ये काढ़ी जाएगी। अरे मैं बताऊं तन्नै, सुक्की दो रोटी मिल जाओ, उस वर्गी चैन ए कोनी। तो ये सुक्की रोटी कद लग खावांगे? मेरा भी जी करता होगा अगले छोटनी की ढाल मैं भी किमे मंगवा के खा लूं। तन्नै कौन नाट्या बता? ओ नाट्या। अर छोटली तो पढ़ी लिखी सै, बाळक सै, के बात होगी? दिखाई दूंगा तन्नै साल छह महीना पाछै तेरे की ढाले लासी रोटी खांदी। ठीक सै, तमनै तो मैं भूंडी लागू हूँ। ना, आरती तार लूं तेरी, रोटियां की कही थी, रोटी कोनी ले आवे। लेक्चर, पहले ही दिमाग खराब हो रहा गर्मी में। अरे प्रीतम, न्यू तो बता, किस तरह आवणे होए तेरे? भाई, आवणा के हो गया? गाम का सरपंच नै जिम्मेवारी लगा दी, वो निभांदा हांडू हूँ। फेर दोनों आप ही मेंबर रह गए। यो तो भाई बहुत बढ़िया काम सै। फेर किस खातर कर रहे सो, न्यू तो बता, पंचायत है? गौशाला खातर। गाम में गौशाला बनावां है। या तो बहुत बढ़िया धर्म का काम सै तो। धर्म का तो है, इब एक जिम्मेवारी और भी आवेगी। हाँ, तो वो बता कौन सी? कान खोल के सुन ले वा। न्यू कहे गाम में तै चंदा कट्ठा करो, गाम राम का काम है, मेरे एकले घर तै क्यों लगाओ और क्यों सरकार कर ल्यो? भाई मेरी सुण, गाम में तै चंदा न्यू कोनी उगाया जा करै सै, के तो ठोळे गेल आदमी कट्ठा करया जा, आई समझ में? अर के न्यू जाके कहणी पड़ै, भाई तू थारा कुणबा के तन्नै कट्ठे करणे सै, तो सल्ला घालै। मैं बताऊं रामफल, ना तो आप ही कुणबा आळां नै कहवां, ना आप ही और, आप ही ठोळे वाइज मेन आदमी चुन द्यांगे। उसकी जिम्मेवारी होगी आपका ठोळे का खुद कट्ठा करके ल्यावै। और उसनै कह भी देंगे, अब भाई को आदमी रह जा ना, तो ये सारे कट्ठे करके फेर उधर चाल पड़ांगे। वो चाहे आपका घर तै दो, उसका काम है कट्ठा करना। भाई। और जो मान ले उसकी नहीं मानना है, तो वो हमनै आके बताओ, फेर आप ही चलना। अरे तो वा तो बात करे सूं, आजकल इसा आदमी थोड़ी सी इसकी बिगड़ नहीं रहो, एक आधा पर घर तै तो बिगड़ी पावै पावैगी, किसा भी आदमी हो चाहे। कोई बात कोनी, ये तो ओए है, आम परिवार में, आम घर में ये दखल अंदाजी तो चालदी रहे हैं। इब आपणे पर जिम्मेवारी छोड़ दी, बात तेरी या सै। अपने ऊपर जिम्मेवारी छोड़ दी, आप ही नै आगे खींचना पड़ेगा। एक बात और, अर वो सुरता सै ना, वो तो इतना अनाड़ी सै, 1 रुपये भी काढ़ के एक बार अपना फर्ज है जाण का उसके धोरै, फेर सुरते की जिम्मेवारी लेगा उसका परिवार आळे। अरे प्रीतम, उनकै पंचायत कोनी हो रही थी, जिस सरपंच नै बोल्या, भाई रामफल खड़ा होके तू ही सुणा दे फैसला। अर जिस में वा सही बात थी ना, वा कह दी, क्यों अच्छी बात वा खारी लाग अगले नै, जित तो मेरे ऊपर करड़ा हो रहा है भाई। इस बात नै तो छोड़, एक काम कर देंगे, उस ठोळे का उस्से नै मुखिया बणा देंगे, तू कट्ठा कर भाई, फेर राजी हो जाएगा वो। अरे वो अपणा न्यू बेरा पाट गया ना कि वो कर रहे सैं, तो देखिए तू, वो औरां नै भी नाटेगा दो चारां नै। अरे सरपंच नै लेके चलांगे ना, अपणे ऊपर गेरां कोनी बात नै। चलो भाई, बढ़िया। फेर आपणे कौन सी आपत्ति आओगी, न्यू बता, अगले नै माननी पड़ेगी। चाय बनवा दूं? ना, गर्मी ज्यादा हो रही है, चा कोनी, सुहावै ही कोनी, मैं तो वही कम कर रखी है। तो पाणी मंगवा दूं, गर्मी सै तो। हाँ, पाणी आळी तो बात बण जाएगी। लो, बाळक तो भीतर नै ल्या, मैं ल्या दूं। अरे। माँ। हाँ बेटा। वो मन्नै थारे तै कोई बात करनी थी। बात करे, मैं बात करण खातर ही बैठी हूँ और थारी सुणन खातर बैठी हूँ। बोल नहीं सा, माड़ा माड़ा मन क्यों करया? वो मन्नै थारे बेटे तै बात करी थी। हैं। कि मेरी भी नौकरी की बात कर लो। इब न्यू है, घर नै बैठे बैठे तो पार पड़ै कोनी। इब काम करण दे दी रही कि मैं करके चल जाऊंगी, कि मैं आके कर लूंगी। Our new तो है कोनी घर नै बैठण खातर, पढ़ी लिखी थी मैं। ए बावळी बेटी, तन्नै जे नौकरी लागण का चाह सै ना, तो मेरी बेटी का सहारा दूंगी मैं, और मैं कह दूंगी अमीन नै। बात माँ बस चाह की कोनी। तो? न्यू है, मैं नौकरी लाग जाऊंगी ना, तो घर नै सहारा मिल जाएगा। सही। और न्यू भी दोपहर में काम करे, बस सारे दिन सुत्ते रहां हम ही। फिर के बात होगी, काम तो हम दो जनी रही। सासू बहू कर लेंगे। बोले, बोले, माँ बाबू ना मानै, अर मन्नै तो नू बेरा था, एक बार मन्नै कह दी ना, थाम उसे बेळा मान जाओगे। या बात बताऊं बेटा, समझदारी की बात है। जो पढ़ लिख ली, हर माँ बाप न्यू सोचै, बेटा हो चाहे बेटी, भी पढ़ लिख के पायां पे खड़्या हो। पायां का मतलब के हो है भाई, किमे हल्ले सर लाग ज्या। बात है माँ। हैं? और या सोच तेरी बढ़िया है। फिर एक बात सुन ले बेटा, ध्यान करके। हाँ माँ। या बात तन्नै कड़वी लगेगी। माँ, देख। मैं समझूं थाम के कहणा चाहो हो। मैं ये, और हाँ, उस चीज की थामनै टेंशन लेण की जरूरत ना है। राह जाऊंगी, राह आऊंगी। हाँ, समझ गई। और टाइम सर घर नै आऊंगी और टाइम सर जाऊंगी। हाँ, यही बात है। यही कहणा चाहो हो ना, मैं थारी फिर या बर्दाश्त नहीं होगी बेटा, जे मान ली 19-21 होगी ना, नीचा ना दिखाइए बात। बता माँ, 2 साल हो गए मन्नै आई नै, कदे थामनै देख्या किते गलत? बेटा, बाहर का ऐसा है माहौल, हर घर का किमे ना होता माँ, आपां साबत होणा चाहिए, कोई किसे नै ना खाता। हाँ, बस मैं यही कहणा चाहूँ, खुद ठीक सै ना, तो संसार सारी ठीक सै। मैं भी यही कहूँ बेटा। तो और मैं कह दूंगी टींगर नै, जे वो ना मानै है तो जिक्र करया था किते, वो ही कहता है, माँ नाट जाएगी। बहाने बणावै है, थमनै बेरा कोनी उनका, ना तो थाम के मानो कोनी, और थाम बात कर लियो उन तक। बात करणा के, मैं दाऊं जोर दे के कहूंगी बावली। दिन घड़ी दिन भाग जो, मेरा बेटा भी नौकरी लाग जा, मेरी बहू भी नौकरी लाग जा। या तो है, घर में दो तनख्वाह होंगी ना। दो तनख्वाह होवै, और अच्छी बात सै, न्यू कहा करां आगे आण आली पीढ़ी भी संभाले है ना भाई, पढ़ी लिखी मेरे बहू आगी, तो माँ मेरे पोता पोतियां नै भी आप्पे सिखा दिया करेगी। सिखा तो दिया करो। इब न्यू देखो थाम माँ, कितनी महंगाई हो रही है आजकल। बालक स्कूल में जां ना तो 50-50, 60-60 हजार रुपये पहले उसमें लागण लाग जाए, एलकेजी, यूकेजी में। आगे क्यूकर खर्चा चलेगा? पर ये इस बात नै समझदे कोनी। समझ जाएंगे। तो ये क्या पड़े तो दूर थोड़े हैं। सही बात है। बाबा नै कह दूंगी मैं, वो कह दे और मैं भी कह दूंगी। चा पाणी पिया थामनै? चा पीणी बेत क्या नहीं, गर्मी हो रही सै, तू नींबू पाणी बणा ल्या तो। ठीक सै, नींबू पाणी बणा ल्या दूं मैं थारे खातर, ठीक सै। और कर लियो आराम, पर बात करणा मत भूलियो माँ, बात कर लियो थाम इनतै। तू ना भड़क लिया कर, मन्नै जो बात कह दी ना, सोच ले लो, मैं लीक काढ दी। ठीक सै माँ। ठीक सै ना? ले, मैं नींबू पाणी बणा ल्याऊं थारे खातर। या भी चोखी ले। मैं न्यू कह दूं, यार, तू पढ़ी लिखी, नौकरी कोन लागी तो बहू नै भूंडी लाग रही है बात। अरे, या तो बहुत समझदार बहू सै, आप्पे आके कह सै, माँ, मैं भी नौकरी कर दूं। ठीक सै, बालक का जी करे तो पढ़ ले, पढ़ तो रही है। भाभी। हाँ देवर। क्या कर रहे थे? बस किमे ना, रोटी राटी पोई थी। अच्छा, घर आला ब्याह में हांडण की कहवै था। अच्छा। हाँ। करा ले फिर, क्यां की टेंशन ले रहा है? अच्छी बात है, मेरे दुराणी आ जाएगी। भाभी, मेरा जी कोन करता। मैं ना भाई की बरात में गए थे ना, वा तो धोरै छोरी कोन बैठी थी, हूँ गेली ब्याह करवाण को जी कर रहा है। फिर देवर, वा तो ब्याह दी और वा तो मेरी बेबे थी छोटी, और वो तो दो बालक हो रहे हैं। कोई ना भाभी, मैं बालकां नै भी पाळ लूंगा। ए भोळा, इसी किसी बात करे है तू? भाभी, तन्नै सारों नै एक दे दूं, काजल हलवाई का और 1100 दे, मैं 2100 दूं। मेरे भोले भंडारी, काजल हलवाई तो दे देगा, फिर उसका क्यूकर काजल हलवाई काढां? अगला का घलवा रखी जोण सा के, दो बालकां की माँ हो रही है वा। उन्हें बुला ले तू। भोली बात थोड़ी करया करे, जमा सुथरी सी बहू ल्याऊंगी तेरी, जमा न्यू काची सी, उसते भी घणी सुथरी। परसों आ रही वा। बता इसका के करूं, ये तो जिद्दी करे है। चल ठीक सै, मैं करूंगी उसतै बात, ठीक है? हाँ। इब का घर नै जाऊंगी ना, जद बात करके आऊंगी उसतै मैं। इब तो तू जा, और मैं इतने काम निपटा लूं, फिर इब का जाऊंगी, जरूर बात करके आऊंगी तेरी। ठीक, ठीक। अच्छा गेला पड़्या यो मेरे बेरा नै। ले, वाई पसंद आ रही है। दो बालकां की माँ नै भी यो ल्याओगा, और जणू तो वा आ जाएगी। देखी जाएगी, क्यूकरे तो पैंडा छुटवाऊंगी इसतै। मानो था, किन्ने जाके आई थी आज? किन्ने के जाके आई थी, वो बाला का पोता तो मेरे है। अच्छा। उसका पीलिया है स्याणा, मैं तो देखदी देखदी मेरी तो आंख सै ना पाटण नै होगी। के सामान ल्याए सै, घर ठोक दिया उसका। आप ही बाट देखां सां, अपणे भी कदे भगवान सुणेगा। हाँ, सही बात है, कद थाली बाजे। हाँ। यही तो मैं सोचूं हूँ, उसनै देख देख के नै, मेरे तो न्यू आई, वहाँ दो पोते मेरे तो लगते हो जाते, वो भी बढ़िया। अच्छा, दाऊ जाइयो बेटा, ठीक सै ना? हाँ। ना सुण ढाळ जाए, जो तो पढ़े लिखे बालक सैं, अपणे बरगे थोड़े सैं। और अपणी तो वाए बूढ़ी सोच है। ना माँ। के बेटा, और देखिए, खा पी लिया कर बेटा, किमे भूखी ना रहा कर। माँ, उड़े कैंटीन है ना, तो उड़े दे दे हमें खाण पीण का। और तन्ने कहूँ रै, सुणदी होगी, दो आने खर्चा कर बेटा, कोई जूस रै, कोई फल फ्रूट रै, खुआया कर। वो दीदे काढ दावा तू, और या अपणा उठ के लिकड़े ए कोनी किते बाहर नै। और माँ न्यू कहै था बेटा, किमे और रुपये भी देके जाइए, किमे दवाई रै और किमे ल्यावां ए सामान। तो फिर बाबू, या बात तो मन्ने सांझ नै बता दो, और थाम अक मन्ने रुपये चाहिए थे। मैं न्यू देखूं, बाबू कद से रुपये मांगै अर मैं दूं। और तो कहने की बता, हम के हाँ, जरूरत पड़ा, काट के दे दे। हाँ। 500 रुपये रख के तेल घलाऊं मोटरसाइकिल में। चलो ना, और ले जा चाहे जा। बहुत है, 500 रुपया, अरे, 3 दिन चलेगा। तेरे बाबू बड़ा राजी रह से भाई, बहू भी नौकरी और बेटा भी नौकरी, इसकी गोज ने पीछा तो ठोकी रखा करो भाई। बाबू चिंता ना करे, ये डबल गोज ठुकिया कर रही है तेरी। और ये तो सुना फोन फान पर तो घेर ली से। हाँ। ये बाप। हाँ, सही बात, पर तो हाथ में से राजी हुआ। बाबू, एक बात बताऊं? हाँ। जितनी सैलरी आवे मेरी महीना वाले दिन कटवा के थामने दे दूं। दे तो मैं 1 रुपया कोन रखता बैंक में। मैं कह दूँ या तो। मानो को जो खाना पीना और बढ़िया राखियो, तने या बता दी से, ठीक से बेटा? हाँ। हाँ, जाओ अपने। जाओ। हाँ भाई। ठीक से। हाँ, जाओ, जाओ। देखा जोड़ी किसी सुथरी लग है, हैं? उड़े ड्यूटी करेंगे, उड़े भी। हाँ। नू कहे भाई, हाँ। हाँ, सारस वर्गा जोड़ा बहुत बढ़िया मिले आज। अपने भाग अच्छे थे, और अपन के न्यू थी, बहू और बेटा दोनों नौकरी लग जाएंगे। और संस्कारी बहू बढ़नी आ गई, छोरा अपना खेती वाला काम देख के बढ़िया परिवार हो गया अपना, है। ये तो बब्बे की दया से। सही बात है, ठीक बात है, भक्ति फल मिल रहा है। भक्ति करा जिद्दा तो फल मिला जी हो। भक्ति फल मिल रहा है। मैंने कहूँ इसे जोड़ी और इसा संस्कार और इसे घर में सुख शांति सब करियो भगवान। और बालक बढ़िया है जैसे ना। हाँ, और थोड़ा स्वर्ग समान हो जाए। ठीक। ओहो, हार गया जमा। जा दो कप चाय बना ले, मैं इतना हाथ से लगा लूँ, बाबू भी कोन घरां, दो घूंट ही मार लूँगा। नू बता, किमे दुश्मनी है मेरे ते? क्यों गया? मैं भी तो थारे गेल आई हूँ, दो घड़ी मन्ने भी बैठ लेने दो, तुम तो यो हुक्का भर के बैठ जाओगे। मेरे भी जी होगा। मैं बना लूँ। मैं नू ना कहंदी तम बना ल्याओ, फिर 5 मिनट मन्ने भी बैठ लेने दो। तड़के तो घर का फूक का जाऊं, फिर खेत में चली जाऊं, आंदे फिर घर का, फिर घेर का। एक तो बोलना सीख ले, घर का काम करया करें, फूक। नू के बोलने लाग रही से? मेरी ओड़ का तो ये फूकने लाग रहा है। नू बता, वो महारानी तड़का उठ दे, नौकरी चली जा है, ड्यूटी करे है, किसी को परेशान करे है? नू भी कोनी हो, रोटी तो बना जा। शान क्यों था इसमें? नौकरी लाग रही, नौकरी करे से। तो नौकरी करे से तो मैंने दे है कि तमने दे है, अपना कमावे है। देख, किसी पागल बात करने लाग रही है, सारे सीर में तो हाँ। स्याणा सीर में, नाम नाम के सीर में हाँ, अलग तब गठड़ी बंधन लाग रही है या। किम्मे कोन बंधी, ठीक से, बाबू ने दे हैं सारी तनख्वाह। बाबू ने दे है तनख्वाह, बाबू ने तनख्वाह देवे ने तो अपने की ढाल हांडे ना, जो कर तम हांडो ये फटे टूट्या में, नुए मैं हांडू, वे देख रोज के नए नए लत्ते बदले, नए नए ल्यावे। अच्छा, ऑफिस में नुए चले जा, आप इन तो खेत में जाना, किसे पर जा। तमने तो मेरी माननी कोनी, क्यूकरे भी समझा लियो, क्यूकरे बड़ो लियो, पर लेनी उनकी है मेरे। ना मैं कई दिना देखूं, किसकी भुगाई मारी है तू? तेरी माँ धोरै तो फोन नहीं मिला और रोज। बस, आगे पाछे यो ताना रह जे है। तो और की? क्यों, माँ ने के ठा लिया थारा हिसाब? तो वाहे सिखांदी होगी तने, पहले तो कोन करया करदी, ब्याह होंदी है तू ये बात लागी करने। ये भी लगे तेरा देवर ब्याह नहीं गया था, जिद कोन कही तने कदे भी। देख स्याणा, मेरे पीर आल्या ने तो बीच में लेने की जरूरत है नहीं, ठीक से? मैं तेरे माँ बापा ने ना लेंदी ना बीच में, तो मेरे घर क्या ताई ना जाया करो। मैं थमने थारा भले की कहूँ हूँ, और जब या भी भुंडी लाग है ना, तो बेशक तो बोलने की टाल कर दो। के कहो हो, चाय बना लिया, चाय बना ल्याऊंगी। हाँ, तो मन्ने ना कहा कर, घणा ज्ञान ना बांट्या कर, जितना काम हो उतना काम कर लिया कर। वो तो टेम आना पे बेरा पट जेगा। टेम है तू ल्याओगी, रहने दिए, मैं कोन पीऊँ चा। रो की नहीं चा बनावेगी, जद मैं चा पीऊंगा। ठीक से, ना पीवा तो। हाँ, कोन पीऊँ, पी ले तू, पी ले। अमीन। हाँ माँ। की बात, आसंग कोन बेटा, न्यू उतावला किस तरह आ गया आज? माँ, आसंग तो ठीक से। फिर की बात है? मेरी नौकरी छूट गई। नौकरी छूट गई, क्यों, की बात रे? बस बेरा कोनी, किसी ने शिकायत कर दी कि भाई यो लेट आवे से, टाइम पे ना आंदा, और सांझ बखत चला जावे है। हाँ रे, तम तो दोनों सेती जाओ सो और सेती आओ सो, लेट किस तरह कर दी तने? न्यू क्यों करवा दी? बेरा के कईयां सुहाना ना होंदी, सुख तै दो रोटी खा रहा ना को माणस, हाँ। उन्हें देख के जलन लाग जे। सुहान तो न्यू कोनी होई ने, अभी जाने बहू भी लाग गई, यो भी लाग गया। हाँ, ये किसी ने पूले फूके हैं ये? बेरा कोन माँ किसने पूले फूके वो। या तो माड़ी होई भाई। नु ले भाई, अपने घर नहीं रहे। हाँ रे। नु छोटा मन ना करे, कोई बात ना, बहू लाग रही से, हर कोई दिन में और देख लिए बेटा। इसा माड़ा मन करी के सारा से, और के फिर अपने नान काटने कोनी, दाऊ भाई खेती करने लाग रहा, ठीक है ना? और तू अपना अलगा से नु सोच लिए, और ला लिए किते न किते। माँ, अलगा तो से फिर। और देख लिए बेटा, और गाबरू ठाले बैठा जी तो कोन लागे। जी तो कोन लागे, फिर वाई बस मजबूरी का नाम शुक्रिया है, करा के ही बनी बता। हैं, हाथ तोड़ा, पा तोड़ा। के कह बहुत बेरा है बात का। ना, बहू ने ना बेरा इबे, तो और ऑफिस में थी, मैं तो आ गया था उरा ने। अच्छा, बता के कोनी आया? बता के कोनी आया मैं। कोई बात नहीं, सोच ना कर बेटा, कोई बात कोनी। चांच दी है तो चुग्गा जरूर मिलेगा। मावड़ा डरदी फिरदी छाया हो सै। के बेरा भगवान ने बहू न्यू लाई हो। बेरा कोनी है, कौन सा आग लगानी है, की समझ में नहीं आ रही। कर्म की बाजरी सै, किसे ने कही सै, दूसरे पे दोष क्यों धरा बेटा, अपना कर्म देखो। हैं? अपने के राख के नौकरी लिख राखी हो भाई, बहू कर लेगी तो आंट ने बेटा, तू नौकरी ला देता तो आंट ने। ठीक सै ना? ठीक सै। चल, भीतर चल। आराम रोटी खा ले थोड़ी। ए बावड़ा, मैं दिल पर नहीं लिया रे कोई बात है। बता, छोरे पाँव टूट गए, भीतर ताई कोनी गया गया। जाने माँ ने के बताओगा, ये तो खुशी की बात हो, भाज के बताओ बालक। न्यू था बेटा, जब वा तो नौकरी छूट गई, तो अपनी और कोई देख ले, न्यू हांडी की बेटा पार पड़ेगी। बाबू, कर राखी है बात एक दो जगह और, दिखा बन जाएगी तो बात। अरे एक बात और, भात आ गया, वा तेरी बुआ भात नूंदण आओगी। फिर कोई बात ना, भात आ गया तो भर देंगे, क्यों भाई? तो भात तो भरना ही पड़ेगा भाई। पहला भात सै बेटा, न्यू कोनी भरना, बढ़िया भात भरांगे न्यू, अक उड़ा गाम में न्यू कहा, हाँ भाई, उनने भात भरया। तो बाबू चिंता क्यां तै कर रहे हो, भात हांडी आला भर के आवांगे। थारे बालकां ने 2 महीने की तनख्वाह न्यू की न्यू है अकाउंट में, वा कढवा लूंगा मैं। और मैं वैसे संभाले रे पी लियाऊंगा। ठीक सै भाई, घर तक काम चल जाएगा। और न किसे बारना ब्याज न ठा के लावांगे, तो ब्याज तो भाई घोड़े ही चालने कोन जाण दे। तो बाबू, जद घर ने रुपये ना हो ने, जद ब्याज न ठाया करे, जद अपने घर ने रुपये रहे, फिर क्यों किसे हाथ फैलावां आगे? अरे तो किम बतावनी तो पड़े, न्यू ही बेरा पट्टे में के बेरा पट्टो बात का। ना, ठीक सै बाबू, हिसाब सा लगा लिए कितने के घालने सै और के के बनवाना है, अपना सारा हिसाब करके न बता दिए। सुनार ने कह यो जो थमने टूम बनवानी है, टूम बनवा लियो, ठीक सै। और भात में कै रुपये घालने हैं, वा थम देख लो, हम रुपये कढवा के थमने दे देंगे, ठीक सै। टूम टाम आले तो बेटा तेरी माँ ही बताओगी, क्यों लुगाइयां ने बेरा रह सै भाई, आगे लिए कितनी तीड़ करनी सै, के करना है। कोई नहीं, मेरी बात तो बूझ लियो, ठीक सै। तू कढवा ले ये रुपये और मैं तेरे लिए मन्ने कढवाने कितने हैं, बनिए भी लेने हैं। अरे तो बैंक वगैरह का काम सै भाई, वो भी। या तो सही बात। अरे फोन फान में ना करवाइयो ना, नगद ले आइयो ना रुपये। वो नगद ले आए। हाँ, कदे अगला न्यू कह दे, मैं फोन में घेरूंगा भाई। कोई बात ना बाबू, नगद ले देंगे। और बताओ, और किमें? एक बात और सै भाई, बाजार में तो जाओगे, खल बिंदोले भी समेटे सै, वो भी ले आइयो, और जो घर का सामान सै ना, वो बाबू, खल की बोरी तो मैं बनिए पे ले आऊंगा, और घर का सामान तू ले आइए भाई। हाँ, घर का सामान मैं ले आऊंगा। अर मैं न्यू कहूँ था भाई, उन बहुआं के सै ना, लत्ते जुत्ती किमें ले आओ ना, वो दिवा ले आइयो। बाबू, वे तो मेरी माँ गेल चली जाएंगी, आपे ले आऊंगी। अरे पागल कोन्या वे। माँ गेली के चली जाएंगी, तू भी गेली चले जाइए यार। भाई, ठीक सै, चले जाएंगे गेल्या। और थारे भी ले आइयो, इब तो लाकदम और सही लाई जाएंगे। ले आवे बाबू हम। पड़े सैं बाबू, अलमारी भरी पड़ी कपड़े, इतना हिसर में मारांगे। लुगाई पता ये पहरे करें, हम तो तन्ने बेरा किसे पहर लेवां बाबू। और दोनों बहू और थम दोनों चालने सै कदे आड़े। ले भाई, एक और कंडीशन लगा दी। अगर दोनों बहू ने दोनों छोरे ने चालना सै। एक घर ना कौन रहेगा बाबू? घर ना माँ रहेगी एकली। क्यों चिंता करो घर आली? बना डांगरा। बन जाएगा एक दिन में, किम्मे कोनी हो। ठीक सै बाबू, ब्याह आण दे एक बार, फिर सोचांगे। इतने दिन पहले ना कहा कर। तो ये तो भात ए नूंदण आओगी। हाँ। बस तो। सारा घर में का आइए। ले मैं जाऊँ, बनिए तो पा जाएगा इब तो। जाया, मैं भी और ले, बड़क ले का फिर कढवा के ले आऊँ रुपये। तेरी माँ ने पूछ के ना, एक घर भी बाकी नहीं रहना चाहिए। ना न्यू कह मैं कोन बुलाई, मैं कोन बुलाई। ठीक सै बाबू। तेरी बुआ इसी है। वो बंसी सै ना सुंदर आला, उसने बुला के ना न्योंदा दुआ दूंगा गाम में। ठीक सै ना? ठीक सै, जिम्मेवारी तेरी सै। हाँ, बस ठीक सै तो। सारे कवर जमाए सुगले हो रहे थे। हाँ, इनके लगी रही है, और किमें ना करिए तो आज। एक दिन हफ्ते में छुट्टी मिले है, उस दिन और क्या करूँ, ये काम तो करने ही होंगे। ठीक सै, वो मैं न्यू कहूँ था, और रुपये कढवा के ल्या दे अकाउंट में तै। रुपये कढवा के ल्या दे? हाँ, बुआ का भात का होगा। फिर भात बुआ भर के आना है। बुआ का भात मेरे रुपया भरोसे भरया जाएगा के? तेरे रुपया भरोसे मतलब? मतलब थमने ना बेरा, अकाउंट में जो रुपये पड़े वो मेरे हैं। अरे तो थम तो इस तरह कहने लाग रहे हो, जन थमने गिरवाए थे, इब कढवा के ल्या दूं, थमने जरूरत पड़गी तो। तेरे रुपये और मेरे रुपये न्यारे न्यारे, पहले तू न्यू बता दे। न्यारे ना है, पर वह रुपये ना मन्ने स्कूटी लेने खातर इकट्ठे कर रखे, वह मैं ना दूँ। हाँ, तो स्कूटी तो पाछे भी आ जाएगी। कद आ जाएगी? 2 महीने पाछे आ जाएगी स्कूटी। 2 साल हो गए मन्ने बाट देखती आने, आज तक तो ना आई। इब थाम जांदे कोनी ड्यूटी पे, मैं अकेली बस में धक्के खांदी चली जाऊं। अरे तो फिर मेरी नौकरी छूट गई, मन्ने शौक थोड़ी सै यार। तो वे रपिये ना मैं अपने खातर कमाऊं हूँ, ना कि तेरे खातर, तेरे परिवार खातर, समझ गया? मैं ना देऊँ उनमें तै एक रुपया भी, मेरे तै कहने की जरूरत ना है। तो और किसने कहूँ? तो बाबू उस बदले नहीं तो कैसे कहना है, आज ते का ना दिया उसने। वो भी लिया होगा किमे रुपये बनिए कदे, और किमे सै ना अकाउंट में लाख से 50,000। मेरी बात सुनो, मेरे रुपया पे मुंह धोने की जरूरत ना है। थारे समझ में आओ तो ठीक सै, ना हो तो देख, मेरे बस की बात ना है थारे तै बार बार समझाना। एक बात बता, देख बुरा ना मानी इस बात में, जब मैं नौकरी लाग रहा था, तू ना लाग रही थी, मैं घर का खर्चा भी चलाया करता और तेरे भी खर्चे पुगाया करता। हाँ तो फर्ज है तेरा, पुगाऊंगा। मेरा फर्ज यो ना है कि मैं तेरे घर ने कमा के खुआऊंगी। तो तेरा फर्ज ही यो बने सै, अगर मेरी नौकरी छूट रही है तो इस घर में खर्चा देने का हक तेरा सै। देख मैं बताऊं, मेरा फर्ज यो है, इस घर में ब्याही है तो घर का काम करूं, ठीक है, थमने संभालूं, वो मैं अपना काम बाकायदा करण लाग रही हूँ, लेकिन मैं अपने रुपये कढ़वा के जमा ना ल्याके दूं, ठीक सै? थारा पेट मेरे तै ना पाला जा, अपना आप पालो, अपनी कमाई ना खुद खातर कमाऊं मैं। बहुत बढ़िया, तेरी कमाई कमाई और मेरी कमाई हराम की थी वा, मांग के ल्याया करता के मैं? तन्ने एक बार नू कह दी ना, मन्ने या चीज चाहिए, मैं वा चीज ल्या के दिया करता तन्ने, और तू आज रुपया हाँ, नाटगी। मेरे रपिये, मैं कमाण आली, मैं थारे शौक पूरे करूँ कि अपने करूँ? मैं नू कहूँ, वा कापी दे दे, चाहे वो एटीएम दे दे, मैं रुपये कढ़वा ल्याऊंगा। वो एटीएम पड़्या, और मन्ने कढ़वा के दिखा दियो, थारी हिम्मत हो तो, पाछे मैं आप देख ल्यूं कढ़वाणिया ने। ठीक सै, मेरे गेल माथा मारण की जरूरत ना है। ये कोई बात हुई? कड़ दे रहा एटीएम में, तू है चौधरी रही फिर तो। हाँ तो कढ़वा लिए, फिर बता दूंगी किस तरह कढ़वाया करें रुपये। एटीएम बता दे, कड़ दे रहा है, माथा ना मार मेरे गेल। मैंने कह दिया ना, मेरे अकाउंट गेल छेड़छाड़ करने की जरूरत ना है, समझ गया? ना के करेगी? के करया करें? ना के करेगी? तै अपना तो पागल हो रहा के? तन्ने मेरे ऊपर हाथ ठा क्यूकर दिया? बताऊं? क्यूकर ठा दिया? उठा दिया। दोबारा बताऊं? इब की बार हाथ मत लगा दिए, बस बताऊं मैं। आमीन सही ना करण लाग रहा। के करेगी? जो मैं दरखास्त देगी? जो मैं करूंगी ना, थारे पर देख्या और भुगत्या ना जागा। तू मन्ने एटीएम बता दे, देख इब भी भलाई चाहवा तो भतेरी हो ली है। मैं ना दूं अपने रुपये जमा। मैं नू कहूँ एटीएम बता दे, कड़ दे रहा है। तू ही चल। छोड़ दे। ए माँ, मैं क्यूकर चला जाऊं? उनकी दोनों आई सुणदी ना के तन्ने, क्यों मारण लाग रहा है? मन को चुप हो जा। मैं ना दूं। अरे बाहर आ जा। हाँ। उरा। बाल सर। ना जाती। मैं को खड़ी हो ले, कद और रहेगी? मैं ना जाती। इस छोरा ने भी जक नहीं पड़ा, देख ले तू। बाहर चल। के बात सै उरा? के? अरे। जा कौन तू बाहर ने, तेरे देवते चुप हो जा ना। उरा बेटा, उरा, की बात सै बन? मर ले आगे ने। देखे। के हो गया? रोला क्यों मचा रख्या सै? मचवा रख्या रोला। अरे तो क्या बात भी होगी? बात बता दे जो बात सै वा। बात के माँ, मेरा बाबू का बुआ होगी भात न्योंदण खातर। हाँ। और खर्चा लागेगा। लागेगा। मन्ने इस तीनों का दिमाग रुपये कढ़वा के ल्या दे, बुआ के भात भराणा सै किमे सारा लाग जाएगा। तो क्या अच्छी बात सै, बुरी बात कौन थी? तो माँ, घर में दो जने और भी हैं। के सैं दो जने? कौन है दो जने और? जेठ जी कमाण लाग रहे, बाबू की पिलसण आओ, थारी आओ, मेरे रुपया मुंह क्यों धो रहे हो? हेलो। अच्छा। मेरे को मान जाए भी। के मान जाऊं मैं? अरे। डट जा। के करे? मैंने को लग बहुत देर हो गई है। मेरी सुने। भीतर जेठ वो दिन के कहती तू? माँ काम ताम कर लियो, दीदी कर लेगी, तू कर लेगी। तो माँ, मैं अपना काम, सुनो मेरी बात। डटे, तेरी पाछे सुनूंगी, मेरी सुन पहली। आई सै तेरी बात भी तेरी सुना, और घर तै खर्चा भी हमी लावां। काम करे करती दोनों सासू बहू नौकर की ढाल है, तेरे लत्ते तै धोए सैं तेरी जिठानी ने। समझा कर किमे। कौन सा खर्चा के कही थी तै, के कही थी? बोले दोनों जने नौकरी लाग जावांगे माँ, घर में खर्चा है ना, बहुत बढ़िया तरीके से घर चलावांगे। यो चलाण खातर कही थी तू आज? पहली बात तो माँ मन्ने न्यू बता दे, कौन सा खर्चा दे थमी? अच्छा है। अच्छा, खर्चा थम ही कमाओ और हम खर्चा द्यां। एक बात कर ले। मन्ने तेरे ती भीतर बताई थी ना, जद मैं कमाया करता, सारा खर्चा पुगाया करता। हाँ, तो पुगाओगा, फर्ज है तेरा, ब्याही आ रही हूँ तेरा। तो तू ईब कर ले जाए, तू तेरे ले पीसा ने, ब्याही आ रही तो। देख माँ, मैंने अपनी स्कूटी खातर रुपये इकट्ठे कर रखे हैं, मैं खुद खातर कमाऊं, मैं किसे ने ना दूं। और ना मेरे तै कहण की जरूरत दोबारा। अच्छा है, मेरे तो ईब समझ में आई सै, माणस कमावे तो सारा परिवार चलावे, और लुगाई कमावे तो बोले मेरी कमाई। शर्म कर ले किमे आंख्यां में, मुंह कानी के देखे सै? माँ, मैं कह्या करती ना, ना लुआवे नौकरी, ले ले नहीं खर्चा, देवेगी इतने। हाँ, तेरी भी सुन लूंगी बेटा, मैं तो सुनन की बनी सूं। भीड़ पड़ी में है ना, लुगाई साथ दिया करे, जीवन साथी किसने कहा करे? धणी बीर ने। सब धोखा दे जाया करे हैं, लेकिन लुगाई वा है जो भीड़ पड़ी में अपने पति के साथ रहवे। अर तामी आजकल आली, पीसे आगे, मैं स्कूटरी ल्याऊंगी, मैं फलाणी चीज ल्याऊंगी, आग ला दे स्कूटर के। छोरा तो घरां बैठा बिल बिल करे से, अर तने वो पीसे दिखे से। के बात है रे? पीसे दे दे बेटी, पीसे तो किम्मे कोनी आया करे से, इज्जत हो सब किम्मे। हाँ। गलती हो गई, मन्ने माफ कर दो। मैं न्यू सोची हैं। कि मैं कमाऊं तो सिर्फ अपने खातर ही खर्चूं। बावळी, या सोच तो मारगी घणियां नै, तन्ने कोनी। मैं किते को जांदा? बस, रहने दे। बैग टांग, रुक जा। अरे माँ। बालक सब माँ, एक रुक जा, एक रुक जा। मेरी बात सुनो। क्यों? मन्ने ना चाहिए रुपये, मन्ने सिर्फ थारा साथ चाहिए है। मेरी गलती है। ना, उन रुपया चार लिए। दुख सुख के साथी हो बेटी धणी बीर, समझी ने? हाँ बेटी, हमने बता दे, स्कूटरी की गाड़ी ले आवां, अरे। बावळी। सही कहो बाबू, थामी के मिलके चलना चाहिए। माँ, आगे तो इसी गलती ना होए। मेरे कोनी वे। तै तो लोग कह्या करे ना, वही दिखा दी मन्ने, लुगाई कह्या करदी। मेरा तन्ने इसी बहू बारणे काढ़ी है, इसका पां लखड़ जाएगा। बोली ना भाई, म्हारे इसी बहू कोनी। मन्ने के तन्ने वो रंग दिखा दिया। अरे तो बहू तो या भी से, घर में सारा काम करण ला री। तेरे को काम की कैसे? काम का मतलब कोनी हो, यो एक पीसे की मरोड़ थी। भाई, या धणी बीर मिलजुल के न्यू कह रहे हैं, गाड़ी चलाया करे घर की। अरे, एक गाड़ी का पंचर हो जा तो उसका पंचर भी लुआ करे से, वो दूसरा ठा के ले जा कोई। ना माँ। तन्ने तो वा कर दी के छड़ी जाओ चाहे कोई भी। पंचर ना लगवाओ, गाड़ी की स्टेपनी आवे ना गली, हाँ। वा बदल लियो। माँ, पहले मैं न्यू ए सोचा करती, हाँ। गैल मिलके कमाऊंगी ना तो इनका तन्ने सहारा बेटी बन जाऊंगी, पर ना ज्यूकर पीसे आए ना तो मेरी सोच बदल गई। मैं न्यू सोची मैं कमाऊं तो दूसरे या सोच नहीं रखनी चाहिए बेटा, औरां ने भी समझाया करे। ए, मैंने तो गलत कदम उठा लिया, तम ना ठाइयो मेरी बाहणो। कोई बात कोनी बेटा, इब समझ में आगी ना तो भी अपनी घर में बात है। आ टिंगर मेरी सुन, कान खोल के बात है। मर्द कोनी होया करे से वो जो लुगाई पै हाथ ठा ले, रांडिया से तू तो। ए निरभाग है, भीतरे भीतरे इसे धूम धाणी कर दी, पाछे कागा रोला माचा से दूर है, पंचायत जोड़ो सो। शर्म कर ले किमे तो। माँ, हाँ। एक बात बताऊं, कोई मर्द राजी ना होंदा लुगाई पै हाथ ठा के ने। ये लुगाई हाथ ठुआ दे से, इतनी ऊंची बोल बोल के ने। मेरी सुणे, और ना जे बेटा। हाथ की मैं ध्यान में आई तेरे, अरे अमान नहीं तेरे ते। अक्कल में है ना बात बड़े ने, जद आदमी समझ में आया करे से, इब मैं किसने दबड़काई से, मारी से, मन्ने ही बताई होगी बेटा, साथ दिया करे से भीड़ पड़ी में। आख्या की शर्म से वो आए घणी हो से। अरे मारे तो तू क्या कर लिया रे? बात में क्या करे से? क्या करना था? इब भी रुका से क्या करना था? निरभाग है। टमर टमर बोले से, बखत ने कोन देखे, तेरे में के बखत आ रहा सही बे? रल मिल के भाई अपना सुथरी ढाल तेरी बुआ का भात भरो। अर बेटी कोई बात कोनी, किमे कह दी तो गिला ना मानी, तेरी माँ समान सूं। अर मेरा फर्ज से बेटा कहण का। हाँ, अर तन्ने कोनी, मेरे जामेड़े ने भी कहण ला रही सूं। गलती सारी मेरी थी, जो मैं इन तो उल्टी बोली। कोई ना, बालकां तो हर गलती। या ठाण पर मजबूर।